ए बड़ी हॉट लागतिया रे। इ त जाने लेली सोनी लेके चला ना सोनी नियन के सोनी लोग कलार देखले बाला मियां खाली पकड़ा देखलो दिखाओ तो रे पकड़ तो रे साला गजब हॉट बिया रे भर सक साला मनोहरा दुबराल जाता ये लार देखो चल लगन चलो सब पोकना के आम झरे ना तू साला पोकना के द्वार पर रात बस साला गाई देले बा सही का रे दीपक चलल जाओ हां चलो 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 ए बुढ़ी चल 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 साले के झाड़ लिया चल अरे साला तूने झुंड में काहे तर साला केने रे पोकड़ा के आम झरे हां चलो सन पोकना के आम झाड़े साला चल तो चल चल सन जा साले लो हमरा जा मोए पोकना भुट्टो हाउ देखो कितना बड़का पाकल आम बा तुरी का ए बागड़ हां तू आगे जो हम चलावत नहीं आम गिरी तो तू हां जाता नहीं हम गिरी तो उठा के ले आम ठीक बा हां जब साले छोड़म ना साला तूने पूरा मुंह में आम खा गाल में निकाल चल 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 बकरा के चोट लागल है चल सा अभी भाई बुझाते एकरा चोट लागल बा खोज के देखल जा अरे बाप रे बाप साला के कपार फाट गल है कपाल लार साले बुझाता कान फाट गल बा साथ सब भी खाए जा हो करे जा हम हुआ आवतानी हम ना जोनी छोड़ के चल जाबू ए करे जा आ कैसे जियब हो करे जा हम हुआ आवतानी ट्रेन से ए दीपक होकरा का हो गल बरी अरे हो देख रे बगड़ा के अरे साला बगड़ा के गाछ में रोगला त कथि भलै रे फ्लोमी आओ सन चलो सरे देखल जा देखी धगाए दे काट रही हो हमको ओए बगड़ा रे तोरा कथि हो गल बरी साला काल रोगड़ा तारे रे हाय का बोल भाई रे साला का हो गल बरी मारता चोट लागल का हो तोरा हां चलो ना देखल जाओ ए जा सत तोनी जाके देखो सत साला का भल बा कथि बोला ले बकरा बाप रे बाप चल आवे भाई लगे चलो हाय बाप रे बाप बगड़ा उठा के पटक ले बरा दादा बुझाता साला गाड़ में प्राण निकाल दी रे दादा हे बागोड़ साले गाछ में रोकड़ता रो देखो तारा संसाला के भूत धइले बा किछि नपन करता रे ई साला जरूर कोनो लड़की देखले बा ए दौड़ के गाछ में रगड़ता दौड़ के बांस में रगड़ता ई साला इतना जवान हो गल बा एकर बाप मातारी शादी करे के नाम नहीं सुनले दीपक साला रड़ुए घुमता साला जब कोनो लड़की देखता तब एकरा कोनो छिनरावा भूत ध लेता देखता रे साला केंगे हुचकी पारता ई तो गछवे सुखा दी रे साला ओए
पगला गोल बड़का रे मार साला के साले गाने फाड़ दे बुझाइबे ना करेला झुकेगा नहीं साले छीनरा रोंडी अपन करता आय रे साले छोड़ ना रे आज के दरे दद्दा भाई बाप रे बाप भाई देखो अभी भाई के बागड़ा टांग देले बा गाछ पर भागना ते अपनी एगो मुंगा दी रुक रुक अभी भाई के बोले चल जाओ चल गल का रे हे दीपक साला एक बार उठा के पटक लगा जाला प्राण निकाल ली दादा चल कच कचा ओम क्षेत्राय नमः बाबा ओम क्षेत्राय नमः ए बाबा क्या हुआ बच्ची? बाबा ए बाबा जी थोड़ा देखिए ना हमको भी ये सब तो तुम्हारे लिए है बच्ची। अरे डार्लिंग लगता है कोई आ गया। दीपक साला बाबा बड़ी भोड़ुआ बारी देखा था साला दूधो को लवंडिया रख ले बा कचकचवा बाबा की जय हो खुश रहो बच्चा खुश रहो। कचकचवा बाबा के मठिया में घुस रहो। बड़ी सुंदर धान में घुसरनी हो आ दोनों मलिया कहाँ गइली हसन बाबा जी अरे बालक थोड़ा मोड़ा रोमांस कर लेते हैं। अच्छा बाबा जी हमनियों को एक गो सेटिंग कराई ना ताकि हमनियों के यही लगन में लाग जाओ। मेरा आशीर्वाद है। ए बाबा चलो हमरा साथे हमरा गांव के बगल में जौन फुलवारी बानू वो फुलवारी में एगो लड़का के भूत पकड़ ले बा हमनी के संगे बहुत बहुत गलत हरकत करता समझ गईनी ओकर होश हवास नहीं खेलती का करता का ना के जाता ओकरे के लागत हमारे रोवा से हम का करें। ठीक है बालक हम अपना तंत्र मंत्र के विद्या से उसको अपना बस में कर सकते हैं। समझ गया बच्चा? ठीक बा चली बाबा चलो बच्चा। देखी बाबा देखी है साला वही बेर से यही करता तनी देख के कुछ करी तो देखो बच्चा हम कैसे हम उसको बस में अपना करते हैं। आगे बढ़ी बाबा आगे बढ़ी। अरे क्या हुआ है बच्चा? होश में आओ बच्चा होश में। बाबा हमरा होइए बीमारी धइले बा। साला तोरा नहीं बुझात कचकचवा बाबा हुआ ससुरा मूर्ख बालक दादागिरी करेगा मेरे साथ? दादागिरी करेगा? अरे तेरी दादागिरी निकाल दूंगा मैं। उठी बाबा उठी संभारी अपने आप के बाबा। अब तो तोरा के छोड़े ना यही गाछ में ठोक दे लहई कचकचवा बाबा के बुट्टी गछो में ठोक दे खुट्टी। जिंदगी तोहर यही में लुट्टी प्यास लगी तो खोल दियो हम तोहार हो जाई छुट्टी खचा स्वाहा। ए बाबा ठीक हो गए ले जाइए कोनो दिक्कत नहीं खेनू आए बाबा ले जा कोनो दिक्कत नहीं है। देखियो फिर ई गाछ में दोबारा सटे ना। ठीक बा बाबा ठीक बा। बागोड़ हे बागोड़ उठ तो उठ उठ ए का भइल रहलौ रे कहाँ बाने रे? चल चल घरे चल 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 साँझ हो गए।